बी अहम खबर शेयर कर रहा हूं कराची में डह साल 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 सिंध सैफ सिटी जो मनसूबे जो बा शुरुआत अज थी मनसूबे तहत सजी कराची में ड हजार गुझू कैमराऊँ लगाई वो सिंध सरकार पारा कैमराऊ लगनो ठीको एनआरटीसी के फैसलो किया ब्रेकिंग न्यूज़ तव्हां सां शेयर कयूं पिया कराची में ॾहनि सालनि खां पोइ सिंध सेल्फ सिटी जो मनसूबे जो बाक़ाइदा आगाज़ अॼु खां थींदो मनसूबे तहत सॼे कराची में ॾह हज़ार ॻुझियूं कैमराऊं लॻायूं वेंदियूं जॾहिं त सिंध सरकार पारां कैमराऊं लॻाइण जो ठीको एन आर टी सी खे ॾियण जो फ़ैसिलो